कड़ गई रे? हाँ, बोलो के? बोलूँ हूँ। हाँ। हाँ, सुनाओ, कित जा रहे थे? पंचायत थी, उसमें जा रहा था। अच्छा, हो गया फिर काम खत्म? पंचायत में तो नहीं चलता रहेगा। अच्छा। हाँ, नू कहूँ था मैं, वो बूढ़ा कड़ै है? तो बूढ़ा मत कहा करो उसने। के करां, बचपन ते नू कहा। नाम है उसका, विष्णु नाम सै। काल नै जे रिश्ते आले आगे ना, वे भी नाट जांगे नाम नै सुनकर, नू सोचेंगे सच्ची में बूढ़ा है। ओए। इस बात पर जोर कोनी दिया मैंने। अच्छा, नू बता, वो हाँ। सांझ नै कै बजे आया था? टाइम ते आ लिया था। एक तो तू उसकी बात छुपाया ना कर। के बात छुपा दी मैंने? 10 बजे तो मैं आया हूँ, जितनी तो आया कोनी था। तो मैं भीतर पढ़न लाग रहा था, तन्ने जिक्रा ना करया, मैंने बताई कोनी, मैं कहा पढ़न लाग रहा, मैं पढ़ लेण दे इसने। पढ़ लेण दे। मन्ने कौन सी बात लको दी यार? ये तेरे लाड है ना, उसने बिगाड़ के छोड़ेंगे। के मैं लाड ना है मेरे, ठीक? हमने भी बेरा है, और मैं छुपा के कित जाऊंगी इसकी बात नै। एक काम कर, वो एक बार भिवानी भेजना है मन्ने, उसने भेज तू। ठीक है, भेजू हूँ। सुत्या पावै भी, अक पड़ै है, बता दे। देख कहूँ के करे है, के ना, बेरा कोनी मन्ने। हाँ भाई। भिवानी जाए है। अब कोर्ट में चले जाइए और वकील ते मिल लिए। अच्छा। वो मनबीर लकेश खातर। अच्छा, अच्छा। के बेरा 1-2 तारीख में फैसला हो भी जा। ठीक है भाई, मैं इब्बे जाऊँ। बुड्ढा, पाणी गरम धर राख्या है, नहा के नै जाइए। और इतने नहावेगा ना, इतने मैं रोटी सेक दूं दो चार। भाभी, आज तो कैंटीन में छोले भटूरे खावांगे। ठीक है, रोटी तैं खा। छोले भटूरे खावेगा। देख ले। अच्छा, उरा। एकला एकला मत खा, ये पैक करवा ले ये घर नै। हाँ, इस खातर भी लियाइए भाई। के कहती तू, बूढ़ा ना कहे, इब तेरे लिए तो सुन ली होगी, और कोई रिश्ता आ गया तो? फिर घर की बात घर में रहनी चाहिए ना। अच्छा, तू तो बाहर भी कहे जा है, मैं तो घर घर में कहूँ कि ना सुनी है तेरे मेरे इसके अलावा। हाँ, ठीक सै। और मैं रोटी बना दूँ, कदे बाहर रहने चले जा, रोटी खा लिए। चल ठीक सै, बना ले। यार, पानी तो लगा दिया, ये खाद भी नहीं मिल रही। सरकार क्या कर रही है? जमींदारा की मर रही भाई। बुड्ढा, के कहन भाई? बढ़िया संदीप। किसा बड़बड़ावै है? अरे यार, पानी लाया खेत में, तो हाँ। खाद कोनी मिल रही यार। भाई, खाद आली के बताऊं तन्ने बुड्ढा। लैन में लाग लिया सब बदने, जब भी खाद कोनी मिलदी। के पटमेली पड़ गई सी भाई? भाई, पटमेली आली के बात है, पाछे तो कोनी आंदा। फिर तो जमींदार भूखे मरेंगे भाई इस बहाने तो। देखां करां जुगाड़ बेचारे कितोड़े ना कितोड़े। तू नू बता। हाँ। तू सब दिन खेत में लाग्या रह है। अच्छा। तेरे वाला भाई के काम करे है? मेरा भाई बरगा भाई भगवान सब नै देवे। भाई तो सब नै मिले, पर तेरे वाला बरगा भाई नहीं भाई। के बात नौकर बोले है? ठीक बोलूं यार, वो तो धोले काढ्या रह है, हांडी जा किते किते। अच्छा। चौधर के फार्मा में। और तेरे पर सीरी की ढाल काम करवाई जा है, ना तन्ने पढ़न देंदा ना और, ना तो टूक टुक्का में रखा हो। भाई संदीप, टूक टुक्का की बात सुन ले। हाँ। देख, पढ़ाई का सारा खर्चा मेरा भाई देने लग रहा, ठीक, ट्यूशन मेरा लगवा रख्या, सारा सौदा मेरा, तो इब काम मैं करूँगा। मेरा भाई, भाई मेन बात के है, प्रधान है, तो प्रधानी में मान ले, मेन आदमी है गाम का वो। प्रधानी तो करेगा जब तू मिल रहा नौकर की ढाले। दो टूक तड़के दे दे, दो सांझ नै अपने जयराम जी की, बाबा हो ताड़ी बाजे, उसने कोई टेंशन ही नहीं। बात सुन, मेरे भाई के बारे में तो बोला तू, गाइड दूंगा धरती में। मेरी बात तो सुन, कह दी है। एक बार तो गल छोड़। गल छोड़। हाँ, तुम मेरी बात नहीं मानता ना, एक दिन तू धक्के खावा और मारती याद करेगा, बताऊँ। धक्के खावा याद करेगा। ठीक सै, अरे इस टाइम पर ना कोई किसी का भाई नहीं होंदा। सब जा, मतलब तेरे बरगे सौ देखूं मैं। सब मतलब भी होवा है। बात सुने, इन आंगली आँखां में देखी रहोगा तू। जो कौन जाओ तेरा मरमो डोला माथे में। आया पंचायती, मेरे भाई की कहनी है। दोबारा ना जी। यार, ये अमेरिकन रेगड़ी इतने हो गए, बिच क्यों नहीं छोड़ते? नहीं, तारा नहीं छोड़ते। क्यों नहीं, क्यों की टेंशन की मैं रेगड़िया की, राकेश की टेंशन और दिमाग में मारा था। ताऊ। संदीप है। हाँ, क्या कर रहा है? तार तोड़ दिया? तार तोड़ दिया डांगरा ने। बैठ जा ताऊ। बैठ। तन्ने याद करूँ था मैं। आ गया फिर, मैं याद कर दिए। वो काम बण्या के? ताऊ, मैं गया था उसके धोरे। फिर? और जब मैं बात करने लग गया ना, हाँ। रबटा महन आया। अच्छा रे। गला पकड़ लिया और डला ठा के नू बोला, मारूंगा और नू करूंगा कि मैं नहीं जरूरत, तन्ने नू कहने की जरूरत। मैं ठीक सै भाई, मन्ने तो यह लागत ताऊ, मुश्किल ही बात लग है। मुश्किल ना बड़ा काम बनाना पड़ेगा तन्ने संदीप यो। पटड़ी पर रेल चढ़ने कोनी ताऊ। चढ़ाणी पड़ेगी भाई, या तो। मैंने तो हंगा लगा लिया, जोर लगा लिया, तो और तो इस मेरी बात सुणे। हाँ। खर्चा लग जाओ, खर्चा भी दे दूंगा मैं तो, पर इन दोनों भाइयां नै ना कती न्यारे पाड़ दे। घणा गाढ़ा प्यार है, बात सुण ले। ले मेरा भाई बरगा भाई नी, जो चीज मांगू ना, वा चीज आवे है। उसकी भाभी है ना, माँ तै भी फालतू प्यार दे है उसने, बेरा नी के घोल के प्या दे है। वो सुणता है कोनी भाइयां के बारे में किसे, संदीप, जब ये मारण बाजे है, को कह हर आदमी की कमजोरी हो सै। हाँ। कमजोरी ढूंढ उसकी। कमजोरी के ढूंढा था? चल अपना मन्नै राकेश की टेंशन में नींद भी कोनी आंदी सारी रात। अच्छा। अरे यो केस जीतना मेरा जरूरी सै। तो चाय प्यांदा हो तो प्या दे। पूरा चाह धरी यार, मैं सवेरे आया था, सारे तो छड़ दिए गेहूं डांगरां नै। मन्नै चाय कोनी पी है। चल तेरी चाय बनवाऊंगा ना, चाह। आजा, मेरा तो और कच्ची हो रही है, चाय चल। बिना उतरा ही कोनी हरकत है। चल। राम राम ताई। राम राम भाई, राम राम। बैठ जा। ठीक सै ताई? ठीक सूं भाई। के बात, किसी टेंशन में हो रहा है? टेंशन के यार, कसूता काम हो गया। कसूता काम हो गया के? मन्नै तो न्यू लाग गयो केस हारांगे। हारांगे? और? फिर दो घुलेंगे तो एक तो पड़ेगा, हार जीत तो लागी हो है कोर्टां में, क्यों भाई? सही कहा ताई। अरे तेरे लिए बात कोन्या। तो तेरे लिए बता दे। या जमीन मेरी मुट्ठी में आनी चाहिए। अच्छा, जमीन मुट्ठी में आनी चाहिए। हाँ। गोल गोल ना घुमा बात नै, जमीन खाण की चीज सै कोनी, अक मुट्ठी में आ जाएगी। अरे गोल गोल ना घुमांदा। तो? मन्नै यो राकेश है ना, हाँ। कति गोली वर्गा लागे सै। गोली वर्गा लागे है? यो धोले कुर्ते पजामे पहरे हांडे जा है। धोलपो होया हांडे? हाँ। अच्छा। और पंचायत में फैसले करे, मेरा लहू जल जाए कति। फिर जो सी गाल वो जा, उस गाल तू ना जाया कर। अरे मैं तो न्यू सोचूं किते फेट ना जा, मैं तो रास्ते बदलने पड़े हैं। अच्छा। ताई, इन दोनों भाइयां का न्यू प्यार है और यो पाट्टै कोनी, इसलिए मेरा ताऊ परेशान है। पाट्टै कोनी? यो तो तेरी ताई का बाएं हाथ का खेल सै। बाएं हाथ का खेल? और? तो फिर मन्नै क्यों टेंशन दे रही है? करा ना फिर काम यो। फिर तू हुआ टेंशन का बोझ मरा है। यो तो तू देख, मैं के करूँ हूँ। मैं बात बताऊँ? हाँ। मन्नै इस राकेश का कति नाश चाहिए। वो तो मालिक करेगा, फिर प्यार तो आपां पाले सकां। मेरे इस तरह रड़कै सै यो, जिस तरह आँख में कुणक रड़कै सै। कोई बात ना, रड़कै तो अपना। इसा काम कर दे, क्रिकेट खेलते बालक छक्के चौके मारा करें, वो काम तू कर दे। चिंता ना करे। ठीक सै। ठीक सै, इब तेरा काम खत्म। चाय प्याओगे, कोनी प्यान देता हूँ। हाँ, चाय चाय बना ले। प्याऊं। तू नहीं बना लिया, वो बाहर तो हांड गया आज। मैं खेत में आया हूँ, मैं बना लियाऊं। टेंशन का बोझ मरा तेरा ताऊ तो। पागल हो आयो ताऊ। हाँ। मेरी ताई न्यू कही, मैं खेल के दिखाऊंगी खेल। इसा के करेगी? ना, तन्नै नहीं बेरा तेरी ताई के चीज सै, जो कहेगी ना, उस बात नै पूरी करेगी वा। अच्छा। हाँ। चलो देखांगे तो। देख लिए। अरे, वो तेरे भाई ने किमे जवाब भी नहीं दिया। जवाब क्या कहता ही? अरे तन्नै नहीं बेरा के? ना। रिश्ता खातर गई थी। अच्छा। सुथरी छोरी सै, पढ़ी लिखी। हाँ। अरे भाई, तू पढ़्या लिख्या है, ज्यां तो तेरी जोड़ी मिले थी, ना तो रिश्ते तो गाम में और भी बतेरे सैं करवाने, जणा जणा मांगे छोरी। अच्छा। और बढ़िया घर था। तो ताई, मेरे भाई नै बेरा इस बात का तो। वो रोज की रोज जांदे भी अच्छे कोन लागां, न्यू कह दे इनका केस चल रहा है, फिर ये घरां जावे। मैं तो जाए तो पूछो दे, मैं तन्नै बेरा होगा। ना ताई, मेरे भाई ने भी किमे सोची होगी ना, इस कारण जवाब कोन दिया। ठीक सै। देख ले भाई, तेरी जोड़ी मिले थी ना, और वो बोना सा हांडै है वो संदीप, उसका करवाऊंगी मैं तो। चलो ताई, कोई बात नहीं, मैं गाँव जाके बात करूंगा। बेटा, छिट्टे मार तो गया, फिर न्यू सोच ले, छिट्टे थारा लागण लग गए। इसनै लोग रोशनी कह दिया करें। देख तू। भाई, के बात, सुत्या था? ना था, बस आँख लग गई थी, रोटी खाई थी। अच्छा, अच्छा। हाँ, ये ब्याह है के? हाँ, ये आया हूँ। अच्छा। भाई, अपना कोई आया था के? अपना तो आंदे रहे हैं, कदे किसे का पंचायत हो, कदे किते जाणा पड़ जाए, कदे किते। ना ना, पंचायत आली ना कहंदा मैं। तो? वो जिस तरह अपना गाम का कोई आया हो। बात के हो रही है, वो बता दे। गाम के तो फिर गाम के आओगे पंचायत में तो भाई। अरे भाई, मेरी बात समझा कोनी। कोई अपनी गली का आया हो, कोई यारा प्यारा आया हो मेरे खातर है। तेरे खातर के, तेरे रिश्ते आले आए थे, तू भी। के बात भाभी, ब्याहण जोगा कोनी होया हूँ मैं भी? देख ले, ब्याहण जोगा। तेरी उम्र है या ब्याहण की? तू पढ़ ले, ठीक? भाई, पढ़ूं तो सूं ए मैं। हाँ, रिश्ता टाइम आवा जद हम आप कर देंगे। ना भाई, बूझूं था, मखा भी कोई आया हो तो मखा भाई भाभी तै बूझां मखा। कोई कोनी आया। कोई कोनी आया? हाँ, जिस हिसाब से तू पूछे, इसा कोई कोनी आया है भाई। अच्छा। जा, खा ले रोटी। ठीक है भाई। कसुता है, इन्हें कितना भनक लाग जाए बातां की। के बेरा। छोड़। इनने का मरोड़ी मारी जाइए। संदीप, सुना। ठीक है। कित जाऊं था? जाऊं कित था, मैं तेरे धोरै आया। हाँ, बता। तेरा हनौंदा ब्याह का? ब्याह का? किसके ब्याह का? किसका दूसरा का, कह दूं था मैं, मेरा ब्याह है यार। तेरा ब्याह? और? तेरा रिश्ता किसने करवा दिया? ताई रोशनी का भला हो, उसने करवाया भाई अपना तो। ताई रोशनी ने? हाँ, इब न्यू घर बस जाएगा, बाबा की दया तै अर किमे ताई रोशनी की दया तै भी। अच्छा रे। और मेरी बात सुन ले बूढ़ा। 3-4 दिन रहना है तन्ने, ठीक सै? कढ़ाई पै भी, आगे बरात में भी, घुड़चढ़ी पै भी। न्यू मान ले इतना मेरा कांगड़ा नहीं खुलना है, इतने लग तन्ने रहना है। चलो बस संदीप, आऊंगा। आज ये देख। जरूर आऊंगा मैं। और खर्चा न्यू फुल है। ना, दिक्कत ना मन्ने, आऊंगा पक्का। जो सौदा यार दोस्त खावां पीवांगे ना, सारी मौज करांगे। ना, ठीक और सै। तेरे हाथ में कारोबार संभालूंगा मैं। ना, दिक्कत ना मानना, मैं आऊंगा, जरूर आऊंगा। ठीक सै, मैं एक दो तीन और कह आऊं, कार्ड छप कोनी रहे थे। कोई बात कोनी यार, दोस्ती में किसे कार्ड। जला पर नमक गेर दिया भाई। ताई रोशनी ठीक कहूं थी, तेरा भाई अर तेरी भाभी तेरा रिश्ता होण कोनी देवे। या ही बात बनी है तो। संदीप, क्या कहा था ना बुढ़त ने? ताऊ कह गया था, न्यू ले यो आया मैं 2 मिनट में। ये अपन तो आधी कर दी, लगाया कोनी। आवा ना। ताऊ किमे काम हो गया होगा, मेरी बात सुन। गालन थोड़ी सी नशे ढीले हो रहे हैं। संदीप, बात सुन, अपन ने घणी कोना लेनी। जो काम अपन ने करना पड़े, वो काम करना सै। हाँ, या बात भी सही है ताऊ तेरी। आपां फेल हो जाए, फिर कुकर बात बनेगी। अरे संदीप। हाँ भाई। तूने मंदिर बुलाया, फिर मैं क्यों बुलाया भीड़ है? ए यार, तू एक बार बैठ बूढ़ा। ना, मैं कोन बैठूं भाई, बैठ रहा हूँ। तेरा जो गलतफहमी हो रही है ना। अरे बूढ़ा, मेरी बात सुन। म्हारे तै के गिले शिकवे यार, हम के तेरे दुश्मन हाँ? अरे यार, दूर करण खातर ताऊ मनवीर मन्ने बुलाया यार, तू भी। बैठ बूढ़ा। बैठ भाई। बैठ बूढ़ा ना यार। न्यू भेदभाव रखोगे तो के भाईचारा है यार? अरे हम भी तेरे भाई सां बूढ़ा, कोई दुश्मन कोना। अरे मेरी बात सुने, हम तेरा भला चाहवां हाँ, बुरा नहीं चाहते कदे भी। मेरा के भला चाहो है? सब तेरा भला ही नहीं चाहते। तेरी ताई ने रिश्ते की बात चला रखी तेरे खातर। हाँ, ताई बतावे तो थी मेरे ते। बतावे थी ना? हाँ। फिर तेरे भाई ने जिक्र करया रिश्ते का? ना, भाई ने कोनी करया। हैं? कोनी करया। तन्ने चाहंदा ही नहीं वो। मेरी बात सुन बूढ़ा, जो तेरा भाई तेरे के लिए करण लाग रहा ना, न्यू मेरा भाई भी करे था, पर मेरा तो वाए बस ताई रोशनी ने रिश्ता करवा दिया, भला हो उसका, ठीक सै। मेरी बात सुने, आज तेरे भाई पे हक मांग के देख, जब चिड़चिड़ी नहीं उठे तो म्हारी गारंटी की बात सै। हाँ, घेटी का बुड़के भरण भाज जा, कोई किसे का नहीं भाई। मेरी बात सुन बूढ़ा, जो तेरा लेना देना था ना, तेरी भाभी का हाथ में सै, ठीक? और तड़कै तेरा ब्याह हो जाए ना, अपना आप पे दो टूक कर देगी वा। दो टूक मतलब है? न्यारे न्यारे। मेरी बात सुन बूढ़ा, दारू पियोड़ा आदमी ने झूठी बात नहीं कहा करदा, सच्चाई कहा करे हमेशा। मेरा तेरा बापू गेल गाढ़ा प्यार था भाई, मन्ने तेरे ते एलर्जी नहीं बूढ़ा, मन्ने एलर्जी सै राकेश ते। तन्ने मेरा भाई ते एलर्जी क्यों है? तेरा भाई सै ना, घणा चालू सै, सारी जमीन हड़प कर जाएगा। मन्ने इस जमीन का लोभ कोन्या। ठीक है भाई। तेरा हक तन्ने मिल जाना है, म्हारी आत्मा प्रसन्न हो जाएगी। ताऊ, तन्ने मेरी इतनी चिंता है, मन्ने तो बेरा ही कोन था। मेरी बात सुन बूढ़ा, तेरा भाई रे ना तेरी आँख्यां पे पट्टी बांध रखी थी, ठीक सै? तो संदीप यार, मेरे पे भाई आगे बोल्या कोन्या जा भाई। यार, 100 बीमारियां की एक दवाई। अरे, तै म्हारा बाळक सै, ठीक? तो? कदे फेट्या कोन्या जब आज संदीप भेजा था, मैं आज बुड्ढा ने बोला, भाई, आज मन की बात कहांगे बुड्ढा ने। ताऊ। ठीक। अच्छा। इसका यो बना। ना ताऊ, मैं कोनी पिया करूं। बुड्ढा। ताऊ को कहना देणी पड़ेगी, देख। ले यार। ताऊ, मन्या कर। ताऊ। भाई देख बुड्ढा, मैं जहर दूं, तन्ने लेणा पड़ेगा। खाण का ल्याऊं बुड्ढा? ना भाई, बस जाऊं ही मैं। बुड्ढा, जांदियां हक मांग लिए, छोड़िए ना भाई जमा। ताऊ। आज सौ का सौ काम बन गया। जमा। इब देखिए, दोनों भाइयां गिंड बाजेगा घरां जाके। जब आवेगा सुआद। वो मेरी मौसी का फोन आया था। तो इसके विष्णु के बारे में बात करे थी, उसकी बड़ड़ी छोरी का रिश्ता थी। रिश्ता करया कोनी उसका? ना, इब कड़े होया है, मेरे तै कह दिया कि तुम देख लो अपने विष्णु तै, अपना घर की घर में बात रहे। सही सै, तो अपने विष्णु में के कमी है, बता? हाँ, कमी तो कोना, जब तो मैंने आपसे बात कर दी, मगर एक बार बात करके देख लूंगी, फिर मगर दोबारा फोन करवाऊंगी, मैं बताऊंगी सारी बात। राकेश। राकेश? हाँ, राकेश। न्यू किस तरह बोल रहा है? किस तरह बोल्या करे? यो के ढंग होया? पी कहाँ रहा तू? दो भाई बात कर दियो, लुगाइयां का बीच में बोलना कोई जरूरी ना होता। तू न्यू क्यूकर बोल रहा? आज मैं लुगाई होगी? तू तो इसा भाभी माँ कह कर न्यू बढ़िया ढाल बोल्या करता, तू बाहर तो ही भाभी कहा करता, भीतर तो तेरी इतनी ममता लिकड़ा करती। भाभी कदे माँ नहीं बन सकती और भाई कदे बाप नहीं बन सकता। के बोल रहा है तू? सही बोलूं मैं। के हो गया तेरा आज? गया तो ठीक था तू। कि मैंने कि मैं बात है जी, क्यूकर रोला बोला बोलने लाग। के बात हुई भाई, बता, बात बता। बात किमे कोनी, मन्ने आज बेरा लग गया है। के? ना कोई किए का भाई और ना कोई भाभी। अरे क्यों कोन दो? क्यों को होती नुकता? आराम तै बात कर, अपने शांति तै। के बात हुई भाई, बात बता। अब हमारे प्यार में कोई कमी थी? कमी थी। के कमी रह गई प्यार में? ताई रोशनी ने मैं रिश्ता खातर आई थी, संदीप का रिश्ता करवाया है, क्यों नाटे? आपने बरोबरिया भाई पसंद कोनी। अरे हम कद नाटे, कद आई, कद रोशनी आई, बता दे। और वह क्यों करवाओगी तेरा रिश्ता? रहन दे, मानना तू इसकी बात, अपनी लुगाई की। उल्टा ना बोले, लुगाई की। सही कहूँ मैं। कड़े सीख के आए संस्कार तू? संस्कार कड़े सीख के आया है? किसने कह दी तेरे तै रोशनी आई थी अड़े? मन्ने सारा बेरा है, मेरा घसियाना ना बने, ठीक सै? यो ना बोलता, इसका यो बावला नशा बोल रहा है। जा भीतर। रहन दे, मारे मत ना। भीतर पाछा पड़ूंगा, मन्ने मेरा हक चाहिए, कह दी है। दूंगा के? हक चाहिए मन्ने मेरा। दूंगा के? अब दूंगा के? ढूंढ मत है। डोई के दूंगा, कह दी। तन्ने बिगाड़ दिया यो। बालक है, मारे ना करे। इनका आराम तै तू पूछ ले, क्या बात हो रही है? जब मैं इसको शुरू तै मारदा ना, तो या बात कोन बनती आज। दूंगा के तन्ने? चाहिए मेरा हक मन्ने। आज ढूंढ में डोली खींचूंगा, बीच में कह एक की ठोकरूं। कह दी है। तो साझे रहण में क्या रहा है? इब ती रहा करते आगे भी। यार, मेरी सुहान कोनी, मेरे चैन ही मीठा बोलो और गैर तमेरी वो काट करो थानी। तू मान जा, जाके पड़ जा, जा। रोटी खा ले, रोटी खा ले। घाल रखी रोटी, मन्ने मेरा अच्छी है, सीधी कह दी है। दे दूंगा तन्ने बड़ा एक। दे दूंगा, मैं ये बाद में इकट्ठे करूंगा तन्ने मैं। पागल हो रहा है क्या? आज तो इस घर में कभी पंचायत ना आई, तू क्या करेगा? क्या बोला? बैठ बुढ़ा। बैठ, बैठ। यो तो किमे घणा ए उल्टा बोलने लग गया। बता क्या में कमी रह गई थी, सब किमे करके देख लिया। ये तेरे लाड का ही नतीजा है, जो आज यो नू बोले है। मेरे के लाड का नतीजा है, मन्ने के बेरा था यो नू करेगा। जड़े इसने 100 रुपये मांगे ना, उड़े तन्ने 1000 रुपये दिए, मेरे तै लुक लुक के। मन्ने सारी बात का बेरा है। फिर भी कमी काढण लाग रहा है यो तमार में। 1 मिनट में खिंडा दिया इसने सारा प्यार। बोले भाई बाप कोनी बन सके, हैं? अर भाभी माँ कोनी बन सके। फिर तू क्यां तै इतना उदास सा होवे है? म्हारी परवरिश में किमे कमी रह रही है, मन्ने ये बेरा लाग लिया है। ना नू कोई ना बोले, ना आगे तो आगे नू दिखती हो ना, अगर मेरा सब किमे करे हैं, तो ये कवे है कोन्या, ये भी न बेरा हम ना करते, इस मारे ये तो कवे है ये। मन्ने एक बात समझ में ना आई। यो बार बार में ताई रोशनी, ताई रोशनी, ई का नाम ठा ठा कर ल्यावे है। गाम में फैसले हम करया करते, आज म्हारे घरां आके फैसले करेंगे। कितनी बेइज्जती का काम करवावेगा, देख ले। चलो कोई ना, देखांगे। जा कर ले काम, कर ले काम। खामखा कदे ढूंढ का नाश हो जा बिना मतलब। लागे तो मन्ने भी न्यूए है, किसे न किसे ने पाठ तो पढ़ाया है। चलो, मालिक जाने के होगा भाई। सुनो के, आप कोड आना आओगे? मोबाइल पंचायत का ऐसा काम हो है, के बेरा किस टाइम पे आ जा। के बेरा ना क्यों मेरा तो जी सा बैठा जा है। जी बैठा जा है? हाँ, मेरा ना घबराहट सी हो रही है। डॉक्टर ने बुलाऊं? ना, वो बुड्ढा भी ना आया यार, मैं अजीब सा लागे है। आज तक कदे घर में पंचायत ना आई, किसी किसी बात कर गया वो। किसी पंचायत करेगा वो? वो किसी ने सिखा दिया, दारू चढ़ रही है, आ जाएगा, दारू उतरेगी ना, आप आ जा, तू टेंशन ना ले, जा, कर ले काम। के बेरा माँ, के होती, के हो जा, वो छो छो में। चल, तू घर किवाड़ बंद कर लिए, मैं जाऊँ, हैं? ठीक। हाँ, कुतड़े कतड़ा ऐसा है वो। देखो, किवाड़ बंद कर दो। सरपंच साहब। हाँ जी सर। किस तरह? अरे वो बुड्ढा गया था, के बात हो रही? बुड्ढा गया था? बैठो। तो राम राम। राम। कितना बुड्ढा हमने बुला के? बुड्ढा गया था? हाँ। चाय बना लेते हैं। हाँ, बनाओ। चाय बना ले भाई, चाय पी के आए। ठीक है। राम राम। राम राम। राम राम सरपंच साहब। राम राम, राम। हम किस तरह? बुड्ढा बुला के लाया भाई। हाँ, बताइए। ये बात के बताऊं, मन्ने तो कह दी सरपंच साहब, मन्ने तो मेरा हक चाहिए। सरपंच साहब, ये बात हो रही है भाई। इससे का है, बेरा कोनी, काल गया था सवेरे ठीक ठाक, आंदे ए बेरा कोनी, इसका क्या हो गया? आंदे ए बोले हक चाहिए, फलाना चाहिए, ढिकड़ा चाहिए। अगर तो भाई तेरा है बुड्ढा सारा। मन्ने बताओ, हैं? आज ती आपने देखा है भाई, आपने देखा है कि कोई इसके साथ कोई इसी बात हुई है? भाई, कोई हमने माँ बाप वाला प्यार नहीं दिया और दोनों तो नहीं दिया। देखा है कोई इसी कोई शिकायत? कोई कमी नहीं भाई। तो बेरा कोनी, एक दो आदमी हैं, उनके सिखाया माँ के, और दोनों भाई हम अलग-अलग करने की कोशिश करने लगे और उसमें वो कामयाब भी हो गए। सिखानो कौन सरपंच साहब? मैं बात का मन्ने काल बेरा लग गया है। मेरा आगे तो मीठे बने रहे, मेरा बेटा, मेरा भाई, मेरा नू, अरे मेरे गेल तमीज वो करे, चुगली करे, हैं? नू बताओ। ये बात हो रही है। मेरा ब्याह ये नहीं होने देंदे कि मैं भी वो को नहीं होने देंदे। वो सुक्का पैर दिखाऊं है, वाही बात ही, नू बताओ। अपन तो सरपंच साहब अपना हक चाहिए। बस, थाम आ रहे हो ही, मैं नुए लेके आऊं भाई मैं। रुक तो, एक सरपंच साहब तो ठीक से, फिर तू फालतू आदमी ने क्यों लाया है पंचायत में तू? फालतू आदमी क्यों? कौन फालतू आदमी? इस घर में कौन भाई? फालतू, हाँ। मेरे घर में पाँ किस तरह टेक दिया? फालतू कौन इस घर में? कौन है फालतू? मैं मेरे माणस हैं, उनने लेके आया हूँ। अच्छा, ये तेरे माणस हो गए? मेरे माणस हैं भाई, मैं अपने माणस ने लाऊंगा बस। तू तो आज तक काल हो गया भाई। हो रही हाल तक काल। हक मांगा तो इतना लग गया भाई, इसका हक दे दे, तू तेरा राजी हो, इसका राजी। अब तू दुआऊगा फिर। हमने बुला के लिया, हम तो हमारा आपस का मैटर है। अब तो मिल जाएगा, फिर नू के जरूरत थी यार, इतने इकट्ठे करने की। वो तो उन्होंने कही है जब आए हैं भाई। जरूरत थी। साहब, घर में चाहे दो, चाहे तीन हो, अपने बंटवारा तो होना है। भाई, होना है तो। फिर? तो बंटवारा ने, कोई बात नहीं होती। बंटवारा को तरीका तो है। तो तरीका इसका ब्याह करांगे पहले, ब्याह करांगे, उसके बाद में तो किमें होगा बंटवारा का सिस्टम। ये इसका किस तरह न्यारा कर दिया, के वो करा आपने, आप समझदार हो, आप बताओ या बात है। भाई, इकट्ठे हो गए तो देख लो। मेरा ब्याह करार तो पहला ही कर दिया रे। मेरा ब्याह की उस्मान कोनी, कदी मेरे बरोबरी का कुकर बन जा, इसका हक देना पड़ जा मन्ने। सारा तेरा है, हमने कौन सी किमें भी। सरपंच साहब है, क्यों रोला करा रहे हो? ये नहीं इसका हक दे दो, इसने इसका दे दो, बस। बस सीधी बात है। देख लो भाई, थारे जो आओ सुबह। तो मैं सरपंच साहब नाट्या कोनी इसते, ठीक है, यो खामेखा चल्या गया। एक बात बताऊं मैं, म्हारे कोई औलाद से, फिर सारा इसे का है। समझत कोनी हो। यो समझदा कोनी, लोगां ने जो इस पे पट्टी पढ़ा राखी है ना, यो समझदा कोनी। ठीक है। पट्टी थारी आंखें। मेरा भाई मान जा, तेरा हाथ जोड़ू सूं। मान रहा हूँ, मन्ने जो काल बात कही थी, पंचायत करी है, मैं तो मेरा हक लेके आज तो पंचायत नहीं उठण दूंगा, कह दी है। मैं मेरा हक आज लेऊंगा तो लेऊंगा, अपन सीधी कह दी, सौ का तोड़ यो है अपना, हो रहा भाईचारा, बस खत्म कर इसने भाई ने भाई। एक काम कर ले भाई, ठीक है, तन्ने नाड़ पे पाँ टेक के दिया ना भाई के, तो एक काम कर, तू जा, और तन्ने जो चीज चाहिए ना, भाई खेत चाहिए, जो कुछ भी चाहिए, तन्ने मेरी जान भी चाहिए, वह मिलेगी। मन्ने मेरा आधा चाहिए, मन्ने तेरा किम्मे कोनी चाहिए, जो मेरा हक से मन्ने वो चाहिए। अरे तो मैं सारा तन्ने देण लग रहा, तेरा ही है, ले ले। हम तो किते चले जावांगे दोनों जने फिर, कोई बात कोनी भाई, खेत में रह लेंगे। बता। घर में का दीवार खींचूंगा मैं? अरे दीवार खींचने की क्या जरूरत पड़गी? तू ले ले ना सारा, हम खेत में चले जावांगे। दो बार तो कह ली मेरे भाई। चले जाओगे ना? हाँ। फिर बताओ, खाली कद करोगे थम इसने? हम तो इब्बे चले जांगे, इसी कहण की बात ना है। तो खाली कद करोगे? चले जाओगे? अरे इब्बे? इब चले जावांगे। हाँ, बस ठीक सै, पंचायत के बीच में जो कहोगा ना, थामने जो वोट लिवावे ना मंजूर है सरपंच साहब, बताए तो मेरा घर खाली कद करेंगे फिर? देखो सरपंच साहब, हक तो सब बुड्ढा का है। तुम्हारा ताऊ कह्या करता भई यो घर सै छोटे का है। अरे हक तो इसका सै भी कोन्या घर पे। जमीन बाई इसने, बोई इसने, इसने तो कमाया कमाया, इसने खाया के सै, इसका करे के सै इसने। मकान पर इसका हक सै। यो तो बता। ठीक है मनबीर, लाख रुपए की बात करी। लाख रुपए की बात तो सही मनबीर की भाई, आज दिखण लाग रही है मन्ने। हमारी गलत बात है तो हम उल्टी ले लेंगे। ना, ना, कोई गलत बात कोनी। जब म्हारा भाई सही बतावै तो फिर गलत कड़े तै आगी तेरी भाई, जो अच्छी बात कहते हैं ना, वो तो तभी बुरी लग गई। ठीक सै भाई, इब्बे चले जावांगे। बेच सकते दास को भाई। ठीक सै? बेच सकते हैं। तो खुश रह भाई, लोग रे, गाबे घाल ले, चल चलांगे। हाँ, और के बताइए साहब, क्या तकाजा हो गया इसने? तू घणी क्यों बोल रहा है? यो सैल मेरा, रुपया का ले उठाइयो, आड़न दे। बैठ जा, दे जब रुक जा, भीतर दे दे, दूसरा ओढ़ के ना। अधम, अधम रे बुड्ढा। बैठ जा, बैठ जा। अधम कोनी साहब, बेटे का भी हुआ है। मन्ने मेरा सैल चाहिए। तू इज्जत पा डाला है। इज्जत पा डाला। बैठ जा आराम से, तेरा सोल मिल जाएगा तन्ने। हाँ, मन्ने मेरा सोल चाहिए, फालतू बोलण लग रहा है। इब्बे दे दूंगी तेरे साल में। ले ली तेरा साल। कोने हम तेरे नाल लेके। देख ले राकेश। ना, ठीक सै सरपंच साहब, जो अपने भाई ने फैसला कर लिया ना, अपन वो ही मंजूर है, कोई बात नहीं। नहीं, नहीं, कोई सी बात ना हो जाए भाई, दोनों भाई। अपन कोई शिकायत नहीं कर चाहते। खुश है मैं? बिल्कुल खुश हाँ। चलो तो मनवीर। चलो भाई। ताने की जाओ हो। क्या बात है? जश्न मनावांगे आड़े बौली मुझसे। अच्छा। और? होण दे फिर। हाँ। जानिए जाओगे आड़े तक। सांझ बना लेंगे तो। ये टाइम कोनी। सांझ बनाओगा? सांझ। चल ठीक। बता बुड्ढा, तराक दवाया कि नहीं दवाया? ले मनबीर, जी सी है। जी सी है कि नहीं? और तोड़ पाटी। फिर चला हम। हाँ, आना है। शाम ने आ जावांगे। हाँ। ये आया मैं। तो इतना तैयारी कर रहे हमारे साथ। कोई दिक्कत ना हो ना। ठीक। ये भाई, जी सी आगे। ओह। कई देर होगी यार, आए कोनी। माल ठंडा होण लग रहा है सारा, तैयार रस होता है। चलो, मैं ही जाके आऊँ फिर। आ जाओ संजय, वहाँ तक तो इसमें सवाल सा है क्या? ये बात किसे राजी होया हो? हाँ। राजी, आज जो चाहिए थी, वो पूरी होगी आज। तो मन की पूरी होगी ताई। अच्छा, काचे काट के गया था आज तो। न्यू बता, ये कपड़े कद सिमाए थे मन्ने, उस दिन के धर रखे बक्सा में। अच्छा। हाँ, और मन्ने तो कसम खा रखी थी, जिस दिन दोनों भाई के पाड़े तिवाड़े हो, और उस दिन पैर हुई ना। फिर पाड़ तिवाड़े तन्ने करे हैं कि मन्ने करे हैं? करे हो किसे ने भी, हाँ। हो गए पर। हाँ, राम लक्ष्मण दोनों न्यारे न्यारे पाट गए। कति पाट गया, स्वाद सा आ गया। दोनों भाइयां के न्यू पाट गया दूध सा। हाँ, दूध सा। हाँ, ले भाई, इब चाह पी लिया। आज तो आज भी चाह पियाओगी। अरे देखा मेरा खेल। आज तो छोरा ने माल खवा दे। कितनी खुशी का दिन है आज। न्यू करे, मालपूड़े धर ले, आलू मटर की सब्जी बना ले। अरे 6 महीने तो दूध पींदा बालक ने राख दूं मैं, कि इब आओगी तेरी माई पियाओगी दूध। और तू न्यू सोच, न्यू हलवा बनेगा तेरी खातर। दूध सा खिंड गया दोनों भाई। ले बाजी, से आ गया। अरे मनबीर, मन्ने इतना विश्वास कोन था तेरे पे। ए! ए! हैं? ताई पर निकालने वाले तू। बकवास करने की जरूरत नहीं यार, मेरे घर आके मन्ने आकड़ा मर आकड़ा। सड़क आगा भजन करता। मन्ने विश्वास करा थारे पे। तेरी गलती, क्यों विश्वास करा तेरे मेरे पे? विश्वास वाला। थी। हाँ? देख लूं मैं, देख लूं मैं। गलती है। अरे क्या देख लिया तू, तेरा भाई का है कोनी? भाई का कोनी? गेट बंद करा। मैं तो तारी चौधर देख रही थी, कितनी चौधर से काम तारी। अरे तेरी तो हुई तो चौधर खिलानी थी, बता। क्या लग रहा है? ये दिया। अरे दिखना चाहिए, तने बेरा कोनी मैं कौन सा खानदान तै सूं। तो मैं देख लूंगा मैं। अरे चल ना, अपना आगा देखे ना बावला। दिखना चाहिए। अरे पागल है। बकवास करे। अरे गले पकड़ा सा, क्यों तक है वो? गले पकड़ेगा, वो रह भी के गया। हाँ। हमने चौधर की बेली सी घिनाणी थी। हाँ, डली डली दी हमने। और या। बना ले, किमे माल आई भी ले आई चाह बना के ने। चाह, चाह का है तू? अरे, किमे तो ले आऊंगी बना के। अच्छा जी। ये भांडा फूल दे। ये ना नून के, ना नून के, इधर काम कर दिया अपन तो। मैं के मुंह लेके जाऊं? मेरा राम बरगा भाई, सीता बरगी भाभी, इन कमीना ने मेरा लाश करवा दिया। अरे क्यों टेंशन ले बैठी है तू? ना तो तन्ने चाह पी, हैं? अरे ना तन्ने टूक खांदे, बना ले, खा ले। मैं के खा लूं, मैं तो बना लूंगी। मैं तो बुड्ढा की टेंशन हो रही है, उसते कौन बना के देगा रोटी? ए भगवान। एकला रह। हैं? जब वो देखा कोन्या तन्ने के रखा था उसने? देखा था? अब फिर बोला, "बुड्ढा भूखा होगा, बुड्ढा भूखा होगा।" बालक है, चाहे कुछ भी करे है, हमने तो समझनी चाहिए। बुड्ढा? मन्ने माफ कर दे, मेरी गलती होगी। अरे, क्यों कह रहा है? रो क्या तेरे? चुप हो, चुप हो। अरे चुप हो, चुप हो। मेरी गलती होगी भाभी, मन्ने भी तो माफ कर दे। बुरे भले कहे मन्ने तभी। पहला चुप हो, रो ना, तेरी आँखां में आंसू कोनी देख सका भाई हम। चुप हो। भाई, थारी जगह आड़े कोनी करूँ ये भाई। ऊपर बैठ, ऊपर, ऊपर बैठ। बता, क्या बात होगी, हैं? रो ना, रो ना भाई, रो ना। तू रोगा तो हम भी रो पड़ांगे फिर। बात बता, क्या हो गया? भाई, क्यों ना चलो, मेरे पे गलती होगी बहुत बड़ी, किसी की सिखाई में आके मन्ने थारी घर तै काढ दी। सिखाई का तो हमने बेरा था यार, किसने सिखाया था तू, हैं? लेकिन तू मानना कोन्या था, उस टाइम पर जब हम बोलते तो जुलूस निकलता। ये मान गया भाई मैं, ये मान गया, गाना चल रहा था अभी बस। अपन ने दोनों भाइयां ने लोग के कहा करते, मिसाल दिया करते कि राम लक्ष्मण की जोड़ी दोनों भाइयां की, हैं? भाई, वो तो इतनी होगी, मेरी गलती होगी भाई, अनबोला माखी खा गया मैं, भाई, भाई। अरे, हमने के तू दूर करया था पागल, हैं? ना भाई, मन्ने दूर करे, तमी गलती मेरी है, थारी कोई गलती कोनी। तेरी भाभी ने बता, तेरे तो बालक आला प्यार कोनी दिया रे? ना भाई, मेरी गलती होगी भाभी, मन्ने तई माफ कर दे, मन्ने तेरे तभी गलती माई की मैं कह दियो तो। वही बात है भाई, आड़े ना रो, ना चालू। देख के तो फिर वो एक ना, ये भाई साहब किसी का कोनी मानू। और वो मेरे भाई का निमटा हूँ भाई मैं, किसी का कोनी मानू मैं। कोई ना, हम ताड़े बावला, एक बात कहूँ तने, हैं? ते चन सुने, तन्ने चाहे किमी भी करे हो, लेकिन तेरे भाभी ने ना इतनी रोटी कोनी खाई है, पानी भी कोनी पिया है कि मेरा बूढ़ा भूखा होगा। ना भाभी, मन्ने माफ कर दे। अरे चाल, रोटी आड़े कोनी, सारे मिलके खावा, खाना चलेंगे। मन्ने भी रोटी कोनी खाई आज, हकीकत में। बस दिन खावांगे अपनी रोटी। देख लो। नहीं भाभी। अरे। हाथ जोड़ू, माफ कर दे मन्ने। गेलड़ी बात भूल गया भाई। आंगलियां तै नाखून दूर कोनी आगरे बुड्ढा, हैं? पागल, हम ब्याड़े के खुश थे, हैं? मेरा भाई। चुप हो, चुप हो, चुप हो, चल। बस। चलो, ये हो गया जो या सीख हो ना, सीख या घर ना पाड़ दे भाई। भाई, हैं? मेरी ठोकर लगी। जो घर खुशी में जिंदे हो ना, आराम ते रहते हो, खुशहाली हो घर में, तो लोग देख ले ना, तो उनका भड़क हो जाए है, ठीक है? और उस भड़क का शिकार तू हो गया। भाई, जो सजा दो मन्ने मंजूर है, लेकिन घर ना चालो। सजा यह है तेरी, आगे तो है ना, किसी की बात में नहीं आओगा। कोनी आऊँ भाई, कोनी आऊँ। कोनी आऊँ ना? कोनी आऊँ भाई। बस तो चल। आगे तो मेरे तो कोई गलती कोनी हो। थारा दूध मेरा सर, थोड़ी भी गलती हो जाती। ना, कोनी, चल, चल। चलो, चलो अभी। सारे दर्शकां ने राम राम भाई। राम राम जी, राम राम। स्टोरी तो आपने देख ली। स्टोरी में हम दिखाना चाहवा थे कि दो भाइयां का प्यार जो कितना मजबूत हो, जो खामखा जो माणस हो हैं, जो पड़ोस में भी हो हैं या गाम में लगा लो, तो उनको सुहान कोनी आया करें। तो वो दो भाइयां ने अलग-अलग करने की पूरी कोशिश करें हैं, जो इस स्टोरी में दिखाया गया है। और माँ बताऊंगी। हाँ, न्यू कहा करें कि दुनिया अपना दुख तो दुखी कोनी, दूसरा के सुख ने देख के दुखी है। तो परिवार ने या बात सोचनी चाहिए कि इसा काम ना हो दो भाइयां के बीच में कोई तीसरा आदमी आ जा दरार गेरण नै। और तीसरा आदमी नै भी ये सोचनी चाहिए कि कहीं ना कहीं तेरा भी परिवार है, दूसरा का पाड़ेगा तो तेरा भी, यानी कि किसी का घर में आग लगेगी तो धुम्मा या आँच झळ तेरे घर तक भी आ सके। तो हम इतना ही कहना चाहवां कि आपस में मिलजुल के रहो, दूसरा के घर नै ना पाड़ो। चुगली चट्टे छोड़ दो भाई। छोड़ दो चुगली चर्चा करना। जय हरियाणा। जय हरियाणा।